अस्सलाम वालेकुम प्यारे नाज़रीन, आज की इस वीडियो में कुरान पाक की बेहतरीन दुआएं सीखेंगे। इन दुआओं के पढ़ने से अल्लाह ताला राज़ी होगा और आपकी जायज़ हाजात पूरी होंगी। तो आइए इन बाबरकत दुआओं को हमारे साथ साथ पढ़ने की कोशिश करें और तवज्जो से सुने। जज़ल्लाहु अन्ना मुहम्मदन मा हुवा अहलुहु रब्बि हबनी मिन लदुनका ज़ुर्रिय्यतन तय्यिबह इन्नका समीउद दुआ रब्बि ला तज़रनी फ़र्दन व अन्त खैरुल वारिसीन रब्बना ला तुज़िग़ क़ुलूबना बअद इज़ हदैतना व हब लना मिन लदुनका रहमह इन्नका अंतल वह्हाब अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन सलातन तुनजीना बिहा मिन जमीइल अहवाल वल आफात व तक़दी लना बिहा जमीअल हाजात व तुतahhiruna बिहा मिन जमीइस सय्यिआत व तरफ़अना बिहा इंदका अ'ला दरजात वतुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमीइल खैरात फिल हयात व बअदल ममात या अरहमर राहिमीन हस्बियल्लाहु व निअमल वकील ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम रब्बि अऊज़ु बिका मिन हमज़ातिश शयातीन व अऊज़ु बिका रब्बि अन यहज़ुरून रब्बना अस्रिफ़ अन्ना अज़ाब जहन्नम इन्न अज़ाबहा कान गरामा रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम इन्नमा अश्कू बथी व हुज़्नी इलल्लाह अऊज़ु बिल्लाहि मिन ज़ीक़िल मक़ामि यौमल क़ियामह अल्लाहुम्मा इग़फ़िर लना क़ब्लल मौत वरहमना ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम रब्बना आमन्ना बिमा अंज़लत वत्तबअना र-रसूल फक्तुबना मअश शाहिदीन हस्बियल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम रब्बि इजअलनी मुक़ीमस सलाति व मिन ज़ुर्रिय्यती रब्बना व तक़ब्बल दुआ रब्बना हब लना मिन अज़वाजिना व ज़ुर्रिय्यातिना क़ुर्रत अ'युन वजअलना लिलमुत्तक़ीना इमामा रब्बि अंज़िलनी मुनज़लन मुबारकन व अंत खैरुल मुनज़िलीन जज़ल्लाहु अन्ना मुहम्मदन मा हुवा अहलुहु रब्बि हबनी मिन लदुनका ज़ुर्रिय्यतन तय्यिबह इन्नका समीउद दुआ
رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين ربنا لا تزغ قلوبنا بعد إذ هديتنا وهب لنا من لدنك رحمة إنك أنت الوهاب اللهم صل على محمد صلاة تنجينا بها من جميع الأهوال والآفات وتقضي لنا بها جميع الحاجات وتطهرنا بها من جميع السيئات وترفعنا بها عندك أعلى الدرجات وتبلغنا بها أقصى الغايات من جميع الخيرات في الحياة وبعد الممات يا أرحم الراحمين حسبي الله ونعم الوكيل لا إله إلا هو الرحمن الرحيم رب أعوذ بك من همزات الشياطين وأعوذ بك رب أن يحضرون ربنا اصرف عنا عذاب جهنم إن عذابها كان غراما ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم إنما أشكو بثي وحزني إلى الله أعوذ بالله من ضيق المقام يوم القيامة اللهم اغفر لنا قبل الموت وارحمنا لا إله إلا هو الرحمن الرحيم ربنا آمنا بما أنزلت واتبعنا الرسول فاكتبنا مع الشاهدين حسبي الله لا إله إلا هو عليه توكلت وهو رب العرش العظيم رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي ربنا وتقبل دعاء ربنا هب لنا من أزواجنا وذرياتنا قرة أعين واجعلنا للمتقين إماما رب أنزلني منزلا مباركا وأنت خير المنزلين